एह् आकाशवाणी जम्मू ऐ। स'ञां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पवन वर्मा। केंद्री सेह्त मंत्री जे पी नड्डा होरें आखेआ जे अंतर्राश्ट्री इकजुटता दी भावना वैश्विक सेह्त सेवा आस्तै भारत दे नजरिये दा मूल आधार ऐ। केंद्री मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे भारती मानकें गी अंतर्राश्ट्री मानकें दा पर्याय बनाना प्रधानमंत्री हुंदा नजरिया ते विचार ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बक्ख-बक्ख क्षेत्रें च प्रधानमंत्री गति शक्ति राष्ट्र मास्टर प्लान लागू करने दी सराहना कीती ऐ ते ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे 5G roll over कन्नै 2040 तक्कर अर्थव्यवस्था च 450 मिलियन अमरीकी डालर दा निवेश होने दी मेद ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। केंद्री सेह्त मंत्री जे पी नड्डा होरें आखेआ जे अंतर्राश्ट्री इकजुटता दी भावना वैश्विक सेह्त सेवा आस्तै भारत दे नजरिये दा मूल आधार ऐ। दिल्ली च औषधि विनियामक प्राधिकरणें दे 19वें अंतर्राश्ट्री सम्मेलन दा उद्घाटन करदे होई नड्डा होरें आखेआ जे भारत इस सम्मेलन च छड़ा हिस्सेदार गै नेईं ऐ, सगुआं इक मजबूत ते मती लचीली दुनिया दा निर्माण करने आह्ला हिस्सेदार बी ऐ। उनें आखेआ जे इसदा विशे ऐ सलीके सिर विनियमन, सब्भनें आस्तै गुणवत्तापूर्ण चिकित्सा उत्पाद प्रदान करना। भारत दी इस मूल मान्यता मूजब ऐ जे सीमा, क्षेत्र, अनुशासन दे पार सैह्योग स्थायी सेह्त सरबंधी हल आस्तै जरूरी ऐ। नड्डा होरें मेद जाहिर कीती जे ICDRA ना छड़ा ज्ञान दे आदान प्रदान आस्तै सगुआं मुल्खें बश्कार बेहतर तौर तरीकें कन्नै आदान प्रदान आस्तै बी इक मंच दे तौर पर कम्म करोग। 19वें ICDRA 5 रोजा सम्मेलन च 120 थमां मते मुल्ख हिस्सेदार न। इसदे च मुद्दें, सुधारें, म्यारी सेह्त उत्पादें तगर पुज्ज ते नमीं तकनीकें तगर पुज्ज बगैरा पर चर्चा होग। उपभोक्ता मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे पिछले 10 ब'रें च भारतीय मानक ब्यूरो, BIS आसेआ लगभग 732 उत्पादें आस्तै 150 थमां मते गुणवत्ता नियंत्रण आदेश अधिसूचित कीते गे न। नमीं दिल्ली च विश्व मानक दिवस कार्यक्रम दे मौके पर उनें आखेआ जे राश्ट्रीय मानकें दी अमलावरी गी सरकार आसेआ पैह्ली तरजीह् दित्ती गेई ऐ। जोशी होरें भारत गी अपनी सर्वोत्तम गुणवत्ता लेई मान्यता दोआने ते भारतीय मानकें गी अंतर्राश्ट्रीय मानकें दा पर्याय बनाने आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नजरिये गी बी रेखांकित कीता। उनें इब्बी आखेआ जे सरकार एह् यकीनी करने आस्तै वचनबद्ध ऐ जे मुल्ख दे हर इक नागरिक गी सुरक्षित, भरोसेमंद ते स्हेई ते उच्च म्यार आह्ले उत्पाद ते सेवा हासिल होन। मीडिया कन्नै गल्ल करदे होई मंत्री होरें उपभोक्ताएं सोआं BIS mark आह्ले उत्पादें दा इस्तेमाल करने दा आग्रह कीता। उपभोक्ता मामलें दे राज्य मंत्री बी एल वर्मा होरें समावेशी विकास गी बढ़ावा देने च मानकें दी भूमिका पर लोऽ पाई ते सरकारें, उद्योगें ते नागरिक समाज बश्कार सैह्योग दे महत्व पर जोर पाया। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज दिल्ली च ई-माइग्रेट V2 web portal ते मोबाइल ऐप दा उद्घाटन कीता। ई-माइग्रेट पोर्टल च 2.81 लक्ख पंजीकृत विदेशी रोजगार देने आह्ले न। डाक्टर एस जयशंकर होरें इस गल्ला पर जोर भरेआ जे ई-माइग्रेट V2 portal शुरू करना भारतीयें लेई सुरक्षित ते पारदर्शिता पैदा करना ऐ। उनें आखेआ जे पोर्टल दा नमें सिरेआ त्यार कीता गेदा संस्करण विदेशी मुल्खें च भारतीय कम्मगारें दे अधिकारें ते गरिमा दी रक्षा लेई सरकार दी वचनबद्धता दा प्रतीक ऐ। उनें आखेआ जे दुनिया भरै च खरी चाल्ली सिखलाई याफ्ता कर्मचारियें दी लोड़ पौने आह्ली ऐ। विदेश मंत्री होरें आखेआ जे पिछले किश ब'रें च पासपोर्ट जारी करने दी प्रक्रिया दुगनी होई गेई ऐ। भारतीय रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें आखेआ जे भारत दा विश्व स्तरीय डिजिटल सरबंधी ढांचा विकसित होई चुके दा ऐ। इस ढांचे नै उच्च गुणवत्ता दे डिजिटल माली उत्पादें दे विकास च सुविधा प्रदान कीती ऐ। उनें आखेआ जे मुल्ख हून दुनिया दे त्रीये महत्वपूर्ण जीवंत स्टार्टअप सरबंधी तंत्र दा केंद्र बनी चुके दा ऐ। इत्थै 1,40,000 थमां मते स्टार्टअप ते 100 थमां मते यूनिकॉर्न न। नमीं दिल्ली च RBI @90 उच्च स्तरीय सम्मेलन गी संबोधित करदे होई दास होरें आखेआ जे वैश्विक डिजिटल क्रांति च प्रवेश करने ते उसी सुधारने आस्तै डिजिटल सार्वजनिक ढांचे च भारत दे अनुभव दा लाह् होर दूए मुल्ख बी लेई सकदे न। डिजिटल मुद्रा दे इस्तेमाल पर रिजर्व बैंक दे गवर्नर होरें आखेआ जे केंद्रीय बैंक डिजिटल मुद्रा, CBDC, भुगतान करने दी संभावना रखदी ऐ। उनें आखेआ जे भारत उनें चुनिंदा मुल्खें चा इक ऐ जिनें थोक बिक्री ते खुदरा CBDC दौनें दी शुरुआत कीती। दास होरें आखेआ जे प्रणाली क्रिप्टो करंसी कन्नै जुड़ी दी गंभीर माली चिंताएं पर काबू पाने च मददगार साबत होग। दास होरें बद्धे दुआर पर बी चिंता जाहिर कीती। उनें आखेआ जे महामारी मगरा 2023 च वैश्विक सार्वजनिक दुआर सकल घरेलू उत्पाद दा 93.2 फीसद होई चुके दा ऐ। इस दोआर दा 2029 तगर सकल घरेलू उत्पाद दा 100 फीसद तगर बधी जाने दी मेद ऐ। भारत दी थोक मुद्रा स्फीति अगस्त 2024 दे 1.31 फीसद थमां थोह्ड़ी बधियै सितंबर च 1.84 फीसद होई गेई ऐ। उद्योग ते बपार मंत्रालय आसेआ जारी आंकड़ें मुजब, मुद्रा स्फीति च बाद्दा खाने-पीने आह्ली चीजें दी कीमतें च बाद्दे करी हुंदा ऐ। अगस्त म्हीने खाद्य मुल्ल दी मुद्रा स्फीति 3.11 फीसद ही, जेह्ड़ी सितंबर च बधियै 11.53 फीसद होई गेई। थोक मूल्य सूचकांक, WPI च प्राथमिक उत्पादें आस्तै सालाना मुद्रा स्फीति दर सितंबर च बधियै 6.59 फीसद होई गेई। पिछले म्हीने दी तुलना च इसदे च 2.42 फीसद दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी भारत ते जापान बश्कार रक्षा सैह्योग गी मजबूत करने आस्तै 4 दिनें दे दौरे पर जापान लेई रवाना होई गे न। रक्षा मंत्रालय नै आखेआ ऐ जे इस यात्रा दा मकसद दौनें मुल्खें दी सेनाएं बश्कार सैन्य सैह्योग गी मजबूत करना ते सैह्योग दे नमें रस्ते तलाशना ऐ। सेना प्रमुख होरें इचिगया च जापान दे रक्षा मंत्रालय दे वरिष्ठ सैन्य नेतृत्व कन्नै मलाटी करङन। चर्चा दा मकसद भारत ते जापान बश्कार मजबूत सैन्य सैह्योग गी बढ़ावा देना ऐ। सेना प्रमुख इचिगया च रक्षा मंत्रालय दे स्मारक पर श्रद्धांजलि भेंट करङन ते उनेंगी Japan ground self defence force आसेआ गार्ड ऑफ ऑनर बी दित्ता जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै पवन वर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बक्ख-बक्ख क्षेत्रें च प्रधानमंत्री गति शक्ति राष्ट्र मास्टर प्लान लागू करने दी सराहना कीती ऐ। एह् विकसित भारत दे संकल्प गी पूरा करने च मदद करा'रदा ऐ। मोदी होरें प्रधानमंत्री गति शक्ति दे शुभारंभ दी त्री बरसगंढ उप्पर कल नमीं दिल्ली दे भारत मंडपम च प्रधानमंत्री गति शक्ति अनुभूति केंद्र दा निरीक्षण कीता। प्रधानमंत्री ने एक जिला एक उत्पाद अनुभूति केंद्र दा बी दौरा लाया। उनें मुल्खै दे बक्ख-बक्ख जिलें दे उत्पादें दे चयन, ब्रांडिंग ते उनेंगी बढ़ावा देने च मदद करने दी इस पैह्ल दी बी सराहना कीती। प्रधानमंत्री गति शक्ति दे माध्यम कन्नै सरबंधत मंत्रालय ते विभागें च कोला, स्टील, बंदरगाह, खाद ते सार्वजनिक वितरण प्रणाली जियां अर्थव्यवस्था दे महत्वपूर्ण क्षेत्रें दे खीरी छोर तक्कर कनेक्टिविटी कन्नै सरबंधत 156 ढांचाग्रस्त बित्थें दी पंछान कीती गेई ऐ। केंद्री संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आखेआ जे भारत ने 6-22 म्हीनें च सारे राज्य ते केंद्र शासत प्रदेशें च 80 फीसदी आबादी गी आंह्दे होई 5G दूरसंचार सेवा शुरू करी दित्ती ऐ। नमीं दिल्ली च पंजमीं वैश्विक मानक संगोश्ठी दे उद्घाटन सत्र गी संबोधत करदे होई सिंधिया होरें आखेआ जे 5G rollover कन्नै 2040 तक्कर अर्थव्यवस्था च 450 मिलियन अमरीकी डालर दा निवेश होने दी मेद ऐ। वैश्विक संगोश्ठी बारे च मंत्री होरें आखेआ जे एह् वैश्विक संवाद आस्तै इक थम्म आह्ला लेखा कम्म करग तां जे मानकें उप्पर आम सैह्मति बनाई जाई सकै। मंत्री होरें आखेआ जे दुनिया टैक्नालोजी ते नवाचार च इक आदर्श बदलाव दिक्खा'रदी ऐ ते इस करी मानकें विनियमें दी अवधारणा मती महत्वपूर्ण होई गेई ऐ। उनें आखेआ जे पैह्ली बारी विश्व दूरसंचार मानकीकरण सभा, WTSA, Bharat च आयोजित होआ'रदी ऐ। इस कार्यक्रम च हिस्सा लैने आस्तै 100 थमां मते मुल्कें दे नेता नमीं दिल्ली च मौजूद न। जम्मू कश्मीर कांग्रेस दे प्रधान तारिक हमीद कारा होरें अज्ज आखेआ ऐ जे केंद्र शासत प्रदेश च उमर अब्दुल्ला हुंदी अगुवाई आह्ली औने आह्ली सरकार च मंत्रालय दे पदें दी तलाश कोला मता जरूरी ऐ राज्य दी ब्हाली, जमीन दे अधिकार ते नौकरी सरबंधी मुद्दे। उनें आखेआ जे असें अजें अपने सैह्योगी नेशनल कांफ्रेंस कन्नै मंत्रालय दी बंड बारै कोई गल्लबात नेईं कीती ऐ। उनें आखेआ जे कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस दवें इंडी गठबंधन दा हिस्सा न ते जिदा मकसद मुल्ख थमां नफरत दी राजनीति गी खत्म करना ऐ। शपथ ग्रैह्ण समारोह च राहुल गांधी हुंदी शिरकत बारै पुच्छने उप्पर उनें आखेआ जे इसदे बारै च अजें दस्सना ठीक नेईं ऐ, कीजे एह् उंदी उपलब्धता ते उंदे शड्यूल उप्पर निर्भर करदा ऐ। नेशनल कांफ्रेंस ते कांग्रेस ने किट्ठे रलियै एह् चुनांऽ लड़ेआ हा, जिदे च नेशनल कांफ्रेंस 51 सीटें उप्पर ते कांग्रेस 32 सीटें उप्पर चुनांऽ लड़ी ही। इस चुनांऽ च नेशनल कांफ्रेंस गी 42 सीटां, बीजेपी गी 29, कांग्रेस गी 6, जेकेपीडीपी गी 3 सीटां हासल होइयां हियां। सुप्रीम कोर्ट ने अज्ज जम्मू-कश्मीर दे उपराज्यपाल गी जम्मू-कश्मीर विधानसभा च पंज विधानसभा सदस्यें गी नामांकित करने दी शक्ति गी चुनौती देने आह्ली याचिका खारिज करी दित्ती। जस्टिस संजीव खन्ना ते पी.वी. संजय कुमार दी पीठ ने आखेआ ऐ जे ओह् इस मामले दी सुनवाई नेईं करङन ते याचिकाकर्ता गी आखेआ जे ओह् पैह्ले जम्मू-कश्मीर ते लद्दाख दे हाई कोर्ट च संपर्क करै। जम्मू-कश्मीर विधानसभा च 90 चुने गेदे सदस्य न। 2019 दे जम्मू-कश्मीर पुनर्गठन अधिनियम च विस्थापित कश्मीरी लोकें ते पाकिस्तान दे नजैज कब्जे आह्ले कश्मीर दे लोकें दा प्रतिनिधित्व करने लेई उपराज्यपाल आसेआ पंज होर विधायकें दा नामांकन कीता गेआ हा। भारत कल नमीं दिल्ली दे भारत मंडपम च अंतर्राश्ट्री दूरसंचार संघ दी विश्व दूरसंचार मानकीकरण सभा, डब्ल्यूटीएसए, दी मेजबानी करग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस कार्यक्रम दा उद्घाटन करङन। भारत पैह्ली बारी इसदी मेजबानी करा'रदा ऐ। मोदी होर इंडिया मोबाइल कांग्रेस दा बी उद्घाटन करङन। केंद्री संसदीय ते अल्पसंख्यक मामलें दे मंत्री किरण रिजिजू होरें ऐलान कीता ऐ जे 26 नवंबर गी भारती संविधान दी 75मीं बरसगंढ उप्पर मुल्ख भरै दे ग्रांऽ च संविधान सरबंधी अभियान चलाया जाग। कल छत्रपति संभाजी नगर च मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई रिजिजू होरें हर जिले च संविधान भवन दे निर्माण लेई सरकार दी पैह्लकदमी उप्पर लोऽ पाई। रिजिजू होरें डाक्टर बाबा साहब अम्बेडकर हुंदे आवास दा बी दौरा लाया। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।